साईं मुंहिंजा महबूब जी मिठी जहिड़े शेर नवाबाद खां भा सिकंदर ने मेहर लिखे थो। हादा शकील आरी सर ज़िंदगी जो उहो ॾींहुं शायदि मूं लाइ सभिनी खां ॾुखियो ऐं बुरो थी गुज़रंदो। हा पिरी जेॾी तोखे आऊं ॻाढ़े रंग जे जोड़े में कंहिं ॿिए जो थींदे ॾिसां, तुंहिंजे उन महल जो निकाह मुंहिंजी ख़ुशियुनि ऐं उमेदुनि जो जनाज़ो हूंदो। बहरहाल उन ॾींहं खां पोइ मुंहिंजी मोहबत मौत सां थी वेंदी। वेंदे वेंदे शायदि आऊं कुझु चई न सघां, पर जॾहिं ई मुंहिंजो चेचिरियल वजूद अछे रंग जे कपिड़े में वरियल हुजे ऐं आऊं मगोरी वारी निंड में सुम्ही पवां, उन महल हिन सिकंदर खे पंहिंजो आख़िरी दीदार लाज़मी कराइजां। शायदि मुंहिंजे रूह खे सुकून मिली पवे ऐं फ़क़ति तुंहिंजो ई तुंहिंजे रहंदड़ सिकंदर अली महर। मूंखे यादि कयो